पुराना लोहा, टीना, कापी, पुस्तक, डब्बा, कुर्सी, बाल्टी वाले। बाबू, ये कापी किताब मन ला बेचहूं गा? अभी झन बेच गा, फेर पाछू काम देही। नहीं आवय गा, का काम आही गा? मोर भाई बने रही त काम आही गा, बाकी ना का काम आही? अरे झन बेच ना साले कापी किताब ला, फेर पाछू आही काम त 1 रुपया के नहीं लंव। नहीं आवय गा, नहीं आवय काम। आय गा, बेचत हंव गा। जा रे साले सनिचरहा, ते कुछू बर मोला नहीं हे मतलब। ए, रुक तो भैया, ये कापी किताब मन के कै रुपया किलो गा? 10 रुपया किलो तो आवय यार। हमन 15 रुपया में बेचबो यार, हमन तो बाली पड़ गए। कैसे, सही कहेंव नहीं यार? हाँ यार। हाँ, हमार कामे नहीं हे निपोर। अउ का गा, 15 रुपया किलो लगा ले ना। ले लावा भाई, तुहरो काबर मर रहे तऊ तो। अरे, कहाँ जाते तुम बेचता है, तुम बेच देना, तुम बाली में किताब ला, काम के सही नहीं है। मैं तो तई एक बेच देंव निपोर, पेपर आखिरी होय तब के। ले भाई, तोर 25 रुपया कोई सी। चला निपोर, तुम चल, चल, पुराना लोहा, टीना, कापी, पुस्तक, डब्बा, कुर्सी, बाल्टी वाले। के काम में कहाँ जाबे यार? मैं तो अपन ममा गाँव जाहूँ। मैं तो मुंगेली जाहूँ, उहें रह के काम उम करिहूँ। मैं तो हैदराबाद जाहूँ निपोर, मोर कका के ओकर बेटा रहिथे। मजाक तो मन का करे निपोर, सब झन। सबो 12वीं पढ़इया लइका मन ला सूचित किए जात हे कि जेन जेन हिंदी पेपर देवाए रहिस हे, हिंदी पेपर लीक होए के वजह से फिर से 10 अप्रैल के पेपर होना हे। कोनो कोई कोती मत जहा, कापी किताब ला झन बेचा हो। अपन तैयारी ला कंटिन्यू बनाए रखिया, असन कांदा ला धर डरहा निपोर हो। का गोरो गोरो देखा जे, मोर में तभी आऊ कापी किताब ही। चल खोज बे अब साले। साले ते कोनो अउ कोदू बनाबे, अपन बाप ला कोदू बनाबे। जेन कापी किताब बेचा गे तेन वापस थोड़े आही। हाँ, फेर लेकिन हिंदी पेपर में फेल होते हैं, नहीं तो गोड़ हाथ लटक के बिठा दे। नहीं हुआ, फेल नहीं हुआ। खोज बे साले, मोर बाप ला नहीं आए।